जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। मोर नाम डिम्पी साहू हे। हर्षी रसोई के नाम से यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक में मोर चैनल हे, जेमे मैं खाना के रेसिपी शेयर करथों संगवारी हो। मोर पूरा रेसिपी हा संगवारी हो छत्तीसगढ़ी भाखा बोली में रहिथे। आज मैं आप मन बर कोई रेसिपी लेके नहीं आए हों। कुछ बात रहिस हे जो मोर मन में रहिस हे, अउ आप मन भी मोर परिवार हरो, त मोला अइसे लगिस कि मोर मन के बात ला आप मन तक पहुँचना चाहिए करके। संगवारी हो, मैं 4-5 दिन पहिली इंस्टाग्राम में वीडियो डाले रहे हूँ, जेमे एक झन बहिनी ह मोला देहाती करके बोलिस। पहिली तो समझ नहीं आइस कि वो देहाती कार बोलत हे बे। फिर मोला लगिस कि हो सकथे कि मोर जो खाना बनाए के तरीका हे, वो दीदी ला पसंद नहीं आइस होही करके। फिर ओकर ना 2 दिन बाद यूट्यूब में भी एक झन भैया ह मोला देहाती बोलिस हे। वो वीडियो में ना मैं कोई रेसिपी नहीं शेयर करे रहे हूँ, कोई रेसिपी नहीं डाले रहे हूँ। ओहा ना रहिस हे नैनीताल के, जेमे नैनीताल के एक दीदी हे, मस्त मैगी बनात रहिस पहाड़ में, त मैं ओकरे बारे में मतलब अपन वीडियो डाले रहे हूँ, जेमे मैं छत्तीसगढ़ी भाखा में बोले रहे हूँ। तब मैं समझे हूँ कि ये जो भैया हे मोला कमेंट मारे हे कि ओकर बोले के मतलब ये हे कि नैनीताल में भी जाके ये हा छत्तीसगढ़ी में गोठियात हे करके। त आप मन बताओ संगवारी हो, का छत्तीसगढ़ी में बोले से कोई देहाती हो जाथे, है ना? का हमन छत्तीसगढ़ी होके छत्तीसगढ़ी भाखा में नहीं बोल सकन? नहीं, रहिथन भाई छत्तीसगढ़ में, हक से बोलबो। अब आप मन चाहे मोला देहाती समझो, चाहे कहीं समझो, मोला तो बहुत अच्छा लगथे अपन भाखा बोली में गोठियाए में। हो सकथे जे मोला कमेंट मारे हो, ओकरो तक ये वीडियो पहुँचे। आप मन से भी मैं माफ़ी चाहत हूँ दीदी हो, भैया हो, आप मन ला बुरा बनाना या आप मन बर कुछ उल्टा सीधा बोलना, इसे मोर कोई इरादा नहीं है। बस एक मोर जो सोच हावे, ओला मैं हा आप मन तक पहुँचात हूँ कि मोर जो इंस्टाग्राम के परिवार है, यूट्यूब के परिवार है, फेसबुक के, ओ मन ला मोर छत्तीसगढ़ी भाखा बोली में बनाए से बहुत अच्छा लगथे। तभी तो मोर वीडियो मन ला देखथे भाई, पसंद करथे, कमेंट मारथे, त अच्छा लगत होही तभी तो करथे, है ना? आप मन चाहे मोला देहाती कहो, चाहे कुछ भी कहो, मैं तो अपन पूरा वीडियो बनाहूँ छत्तीसगढ़ी भाखा बोली में। काकरो भाखा बोली से आप मन ला ये जज नहीं करना चाहिए कि वो देहाती हरे कि का हरे करके। अउ रही बात देहाती के, तो वो तो हरन, काबर कि हमर जो पूर्वज हे, चाहे नाना नानी बोलो या दादा दादी बोलो, आए तो गांव से ही। हर झन के पूर्वज हे जो देहात से आए हुए है ना, तो देखा जाए तो सबे झन देहाती हे, अउ देखा जाए तो नहीं हे बे, काबर रहिथन शहर में, है ना। लेकिन छत्तीसगढ़ी भाखा से आप मन ह देहाती बोलत हो, ये गलत बात है, ऐसे नहीं बोलना चाहिए आप मन ला। अउ संगवारी हो, आप मन ला अगर का लगथे कि छत्तीसगढ़ी में बोले के मतलब देहाती हो जाथे, आप मन मोला कमेंट के माध्यम से जुड़ के मोला बताहू। त संगवारी हो, कौन कौन छत्तीसगढ़िया भाखा में गोठियाना बहुत पसंद करथो, मोला कमेंट करके बताहू। मोला तो बिकट अच्छा लगथे। मैं तो अपन वीडियो में छत्तीसगढ़िया बोले ला बिल्कुल भी नहीं छोड़ों। आप मन ला कुछ भी लगथे त बिल्कुल मोला कमेंट के माध्यम से जुड़ू अउ मोला बताहू। अउ हर्षी रसोई करके मोर चैनल हेवे संगवारी हो, अउ कोई भी भूल चूक होए होही त मोला माफ़ करहू, अउ अपन मया दुलार मोर वीडियो में बनाए रखहू।